নমস্কার দর্শক, আপনারা দেখছেন জায়গাও হেডলাইন। এই মুহূর্তে আমরা দাঁড়িয়ে রয়েছি ভুটান গেটের ঠিক সামনে। আমাদের জায়গায় ভুটান গেটের ভিতরে ঢুকলেই চোখে পড়ে পরিচ্ছন্নতার এক আলাদা রকম পরিবেশ, কিন্তু গেটের ঠিক বাইরে আমাদের এই এলাকায় চিত্রটা সম্পূর্ণ আলাদা। আমাদের জায়গায় এত নোংরা ছড়িয়ে ছিটিয়ে পড়ে থাকে রাস্তাঘাট সব সময়। আজ সেই ছবিটা বদলাতে এগিয়ে এলো আমাদের এলাকার ইনফ্লুয়েন্সার ভাই বোনেরা। প্রত্যেক রবিবারের মতো এই রবিবারেও তারা হাতে ঝাড়ু বস্তা নিয়ে পরিষ্কার করতে নেমে পড়েছে। অনেকটাই পরিষ্কার করা হয়েছে। আমরা এখানে দেখতে পাচ্ছি যে কতগুলো উদ্ধার করা হয়েছে, বিপুল পরিমাণের এখানে নোংরা আবর্জনা। প্রশ্ন একটাই, যখন সীমান্তের ওপারে এত সুন্দরভাবে পরিচ্ছন্নতা বজায় রাখা সম্ভব, তখন আমরা কেন পারবো না? আমাদের এলাকায় কেন হবে না? পরিচ্ছন্নতা এলাকা গড়ে তোলা দায়িত্ব আমাদের। তাই আমাদের সকলকে সতর্ক থাকতে হবে। এই যে আমরা রাস্তাটা দেখতে পাচ্ছি, এখানে কিন্তু প্রচুর পরিমাণের নোংরা ছিল, তারা অনেকটাই পরিষ্কার করেছে। আর আজকে উপস্থিত ছিল আমাদের জায়গায় ছোট ছোট যে ভাই বোনেরা, ইনফ্লুয়েন্সাররা, আমাদের রকলামা ভাই যিনি ইউটিউবার, অভিষেक दादा। क्या बोले, हम लोग तो हर सप्ताह आते रहते हैं काम करने के लिए, यहाँ क्लीन करने के लिए। लेकिन ये सब जयगांव में देखने से ना इतना गंदा लगता है, लेकिन अभी हम लोग के मन में थोड़ा संतुष्ट हो गया है। मेरो नाम कल्पना विश्वकर्मा, म जयगाउँ छोटा मेचे बस्तीबाट हो है। हामी चाहिँ विशेष गरी आज सोशल वर्क सोशल अभियान गरेको चाहिँ हामीले 5 दिन भयो हैन। अब यहाँनिर यति डरलाग्दो जबडा यसरी फ्याक्नु, यसरी यो इटा लगाउनु, यो चाहिँ हामीले एक हप्ता अगाडि पनि आएर हामीले यहाँ सफाई गरेको थियो र आज आउँदा त यहाँ त डल्लै इटा लगाइदिएको रहेछ। यो अहिले हटाएर यो सफा गर्नु हामीलाई कति साह्रो पर्यो। यो चाहिँ एकदमै राम्रो लागेन हामीलाई हैन। अब सफा राम्रो छ भने त सबै राम्रो हो नि त। सँगैमा हाम्रो छिमेकी राष्ट्र भुटान देश कति सफा छ, कति राम्रो छ। अनि यहाँ चाहिँ यस्तो भइरहेको छ, यो सबै देखेर चाहिँ मनमा पनि पुरा दुःख लाग्यो, राम्रो पनि लागेन। अनि सफाई भयो भने त सबैले राम्रो हो नि त, दुःख बिमार हुँदैन, सबै कुरो राम्रो हुन्छ। क्लिन जयगाउँ ग्रिन जयगाउँ भन्छ, त्यसै हुँदैन नि त। यसमा चाहिँ सबैजनाको साथ हुनुपर्छ, एउटा मात्रै साथ भएर हुँदैन। अब कतिजना घरमा बसेर हेर्नुहुन्छ, त्यसरी नहेर्नुहोस्, आउनुहोस्, आएर जयगाउँ क्लिन जयगाउँ ग्रिन गर्नुहोस्, यति नै भन्न चाहन्छु।